बाबा। ओ। एक बात करूं तने। बात की? काऊं बात करी? अबे। तो ले होंबळ। एक गोम रे में एक बावळो बा हता। अरे। बावळो बा हता जको दीकरा यो शरीर रे अडोण वाळा हता। हाँ। हाँ, ने पइयो टको ही घरे घणो ही हतो। हाँ। घरे धन माल ही घणो ही हतो। हाँ, दो दो तो भैंयो दोवा देती बावळो बा रे। हाँ, ने बावळो बा है जको ठोकता घी ने दूध। अरे। पण बावळो बा रे टाबर नी हता। काऊं नी था? टाबर। हाँ। हमें बावळो बा रे गोम रे में इज्जत घणी हती। आन गोम रे में कन्नी भी अगर भीड़ पड़ती, कन्नी पइया री जरूरत वेती, तो सीधा मनक आवता बावळो बा रे पाड़े। अरे। तो बावळो बा है जको पइया देता मनकों ने। हाँ। आन एक दिन काऊं वियो, के वण पाड़ोसी गोम रे में है जको एक ठग रहतो। अरे। ठग रहतो जब वण ठग ने ठा पड़ियो कि मैं नेड़ा नेड़ा गोम रा मनकों ने हेंगों ने ठगिया परा है, बावळो बा ने ठगणा बाकी रिया है। अरे। क्योंकि बावळो बा ओंगा रो आकरो, बावळो बा डील रो अडोण वाळो, बावळो बा ने ठगणो हाथ री बात नी हती। जरा ठग है जको रोज डेली नवा नवा विचार करतो, आन बावळो बा ने ठगवा री बात करतो, मन में होचतो कि भाई कदे तो जाऊं अटियो, न कदे बावळो बा ने ठगूं। हमें एक दिन वो बावळो बा है जको नीबड़े रे हेठे बैठा बैठा सलम पीता था। ने जतरे वो ठग है जको देखिया बावळो बा ने हेड़े माथे सड़ेन। ओ हो के बावळो बा तो है तो आज घरे ईज। हमें है जको दौड़न गियो परो बावळो बा रे पाड़े हवळे हवळे। हवळे हवळे जाइन बावळो बा ने कियो, बा राम राम है। तो के भैया राम राम है, आप रो कईया गोम रो है? तो के मूं बा थारे पाड़ोसी गोम रो ही सूं। अरे। इयो को। हमें बावळो बा री कीधी हकरी हकरी तारीफ वण ठग। हमें बावळो बा री तारीफ कीधी जरे बावळो बा है जको पाड़े बेराई सलमों न हलमों पई। हमें पावे करे। हाँ। आन एक बीजा ने जको आपो आपरा पोतिया बधाया। हमें एक बीजा ने पोतिया बधावे ने बई हुआ धर्म भाई। अरे। हमें ठग ने बावळे बा है जको धर्म भाई बणायो। आन हाथे हाथे लेन दे घरे। हमें घरे जाइन बावळो बा री बू ने कियो के बोली होंबळे कोनी, मारे आयो धर्मेला वाळो धर्म भाई। जको के थू हमें खाणो बणा फटाफट। पण बावळो बा री बू दीकरी होशियार घणी हती। अरे। हमें बावळो बा री बू देखता ही ठा पाड़ियो, ओ तो है तो भैया कोई धर्म भाई तो कोनी है, ओ तो ठग है पक्को। ओ तो ठग है। हमें बावळो बा री बू है जको बावळो बा ने हवळे हवळे रसोई घर में हेलो कीधो। हमें बावळो बा गिया बटे, काओ बोलो को, थे कन्ने धके घाले लीन आया हो? के कियो, के कियो का, ओ तो है थारो बाप ठग। के मारा भाई ने तू ठग के कीकरे, मरीजणो थारे? पण बावळो बा ओंगा रो आकरो घणो, बावळो बा री बू करे तो करे काऊं। बावळो बा री बू बावळो बा ती भड़कीस दी। अरे। हमें काऊं के जियो, बावळे बा कियो तू बीजी तीजी बात छोड़। फटाफट तू है जको मिष्ठान बणावे लाव रो फटाफट। हमें बेड़ा ही ठग ने बावळो भाई बैठा भेळा। हाँ। हमें थू देखे तो हमें अपूटा लीधा कवा। हमें अपूटा कवा लिए। हाँ, ठग री काऊं खातिरदारी करे जको थू बात ही छोड़। अरे। बावळो बा उंगई मन में राजी के भाई मारे धर्म भाई। पण इयो नी ठा को धर्म भाई तो ठग है। हमें एक दिन हुयो, हाँ। हमें बावळो बा जाए खेतर में, कोम माथे, हाँ। आन वो ठग है जको हफ्ता में एक बे वाळ परो आवतो, महीना में एक बे वाळ परो आवतो। हफ्ते रो हफ्ते दे बावळो बा रे घरे। हमें हफ्ते रे हफ्ते बावळो बा रे घरे आवतो ने करीक तो घी खातो, करीक दही खातो, करीक दूध खातो। बावळो बा री बू है जको बावळो बा ने घणे हजमावती के ओ थारो धर्म भाई नी है, ओ ठग है। थे कालो हा है, ना है, मोनो परा, ने पसी अपरो घर धोबे नो धोळो करी, ने हमें ती थे मोनो परा। पण बावळो बा है जको बावळो बा री बू री एक नी मोनता। अरे। हमें वो ठग एक दिन उपलड़ा मन ती कियो बावळो बा ने के भाया एक दिन देखो नी मारे घरे आवण करो, मारे घरे पग फेरो करो, जको मैं थारी सेवा बीजी करो करो। हाँ। पण वण ठग ने ठा हतो कि बावळो बा तो घरे फ्री रहता है कोनी। बावळो बा तो आखो दिन खेतर में बिजी रे। बावळो बा रे काम घणो हतो। जरा वो ठगो इसी उपलटा मन ती कहतो कि भाया करो मारी घरे आवजो। पण घरे तो धूड़ उड़ती धूका वाजता वण ठग रे। खवाड़े तो खवाड़े ही काऊं। हाँ। पण उपलटा मन ती तो कहतो जरा बावळो बा ने लागतो कि वाह भाई, मारो भाई मारे बारे में कतरो होसे। पण बावळो बा ने इयो ठा नी को तो इसी के। एक दिन बावळो बा रे काऊं वियो कि बावळो बा रे एक होंड हती ने एक ऊंट हतो। तो होंड परी गमोणी बावळो बा रे। बावळो बा रे होंड गमोणी जो बावळो बा वण दन ई घर रो हमें काम छोड़नो पड़ियो। हमें बावळो बा है जको ऊंट माथे सड़े परा। आन बावळो बा है जको होंड री तलाश में निकलिया घर ती। अरे। हमें फरतो, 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 होंज वी बांधई। होंज हुई न हवार हुई। ठीक है? हाँ। बीजोड़े दन है जको बापड़ा बे दनों रा भूखा बावळो बा। बे दनों रा भूखा जको सीधा गिया परा वणीस गांव में जटे अनो धर्म भाई रहतो, वो ठग। हाँ। दे फरता फरता वन्ने घरे। अरे। वन्ने घरे गिया। बावळो बा नीबड़े रे बोदियो ऊंट। नीबड़े रे ऊंट बोदी भाळियो, मारो भाईयो घरे। के ठग बारे आयो। बारे आवता ही है जको काव राजी वो ठग। ओ हो हो हो, आज तो कूरजी कई दसों ने ऊंगा है। आज तो मारो मोटो भाई आयो है मारे घरे। हमें मोटा भाई ने है जको मैं बोलायो, मोसो ढालियो ठग। मोसो बीजो ढाले ने बावळो बा ने मैं मोसा माथे बेड़ाया। अरे। मोसा माथे बेड़ाया ने ठाडो पाणी पायो। हमें है जको ठग गियो घर में, घर में जाते ने हमें भाळियो के ठग रे तो घर में तो ऊंदरे रमे, आटो हतो नी। हाँ, लूणी खत्म हुआ, आज तीजो दाड़ो ऊंगो तो ठग रे तो। हमें ठग विचार में पड़ियो रे, केड़ो आयो हो बावळो अठे। हमें अने काऊ तो खवाड़नो रियो, न काऊ बात, हमें अने कोई नी खवड़ायो, तो वहां पर इज्जत काऊ रही है। अने कोई न कोई तो खवड़ावा जरी, ओ मोन अंदर मोन ही कोनी हतो, भैया घरे धके जातो करे, इज्जत भी उड़ावे मारी। हमें कीकर करो? हमें है जको बावळो अने ठग है, ठग री बू ने कियो के थू यूं कर, थू खाली कड़ाई है जको चूल्हा माथे सड़ा, ने बैठी बैठी खरपो हलाव खाली। तो के ठीक है। तो सोकरा ने कियो के सोकरा को थू है जको जा आपरे गोमरे में जा, गोमरे में जाई परो, ने आपरा काका बाबू ने हिकावी, ने ऊंट एक है, वो ऊंट घेरा। तो के ठीक है। हमें सोकरो बारी में नाटो, वन ठग रो जको देव ना काका बाबू अठे। ठीक है। हाँ। हमें बावळो बा पाड़े आयो पाछो ठग। पाछो ठग आवे ने बावळो बा पाड़े बैठो। अरे। बावळो बा कहे के वाह रे भाया वाह, आज तो थे मैं खरपो घणो बाजे भाभी। तो के आज भाइयो आयो है जको रसगुल्ला बणावो, मिठाई बणावो, घेवर बणावो। हाँ। हमें यो नी ठा बात, ये जी खाली खरपो हलावी री है। खवाड़नो तो कोई नी, वन्ने तो ढगा रे। अबे बावळे बा कियो के बे भाया अतरी हमें काव के अतरा मिठाई बणावे रे काव जरूरत है? मन तो हाक बाटी घालता तो मैं तो परी खातो। के ना ना बावळा भाया, इयो नी है रे, थू मारे घरे कदी कदी आवे, आज तो पहली बार आई हूँ थू मारे घरे। तो मैं थने है जको मीठी चीज खवाड़ो, सरकी चीज मैं थने नी खवाड़ो। हमें बावळो बा मन में विचार कीधो, वाह रे वाह, मारो भाई वो तो एड़ो वो, मारा हगा भाई कदी मने अतरो प्रेम नी दीधो, वो मारे धर्म रो भाई वे नी मने आज अतरो प्रेम दीधो है। हमें बावळो बा रे है जको नैन टपकणा मोड़िया, तू बात नी माने। के बरोबर बावळो बा रा नैन टपकणा मोड़िया के जतरे में ठग रा भाई आवे ने ऊंट ने है जको परो घेरियो। हमें है जको मोरी खोलवा रो कहे, करना मोरी खोल फटाफट, मोरी खोल, मोरी खोल। काय बारे कोण है मोरी खोलवा रो कोण के? हाँ। बावळो बा भाई आवे ने भाळियो बारे। के जिया तो ठग है, ठग रा भाई है जको भाई ऊंट खोले। आए के ठग बोलियो के कोई भाई मारो भाई रो ऊंट क्यों खोलो रे? तो के कन्नो थारो भाई रो ऊंट? वो तो के मारो ऊंट है। पण ठग रो भाई बोलियो मोटोड़ो, वो तो के मारो ऊंट है। हाँ। तो वो तो थारो ऊंट कोनी है। के तो वो तो मारे बावळा भाई रो ऊंट है। के ठोकी थारे ने बावळा भाई रे जरा कियो। थारो बावळो भाई सोर है कियो। मारे घरा ती ऊंट सोरावे ने लेन परो आयो। आए? हाँ। अतरो सोर ने थे घर में घालियो है। मने के मारा भाई रे बारा में एक शब्द नी कहणो। हमें इजी नाटक करे वो ठग। हाँ। कि मारा भाई रे बारा में इजी शब्द नी कहणो गलत। अरे। हमें आई ठग ने इसी री गियो ढगो घर में जको तलवार लेन आयो। हमें तलवार लेन आयो के कने कने के आप मारो असली दूध पीधो जको हमें आबो, हमें ठग इसी ठगो रा भाइयों ने के हो। वन्ने तो काम बावळो बा नवाड़ नाटा थी। हमें इसी हरवड़े ने गियो। अरे के बे हामी जे ठग हाथ जोड़े ने पड़िया नी सी हमें भड़कोणा। बावळो बा ने की बावळा भैया को तो सड़ ऊंट माथे। देखो ने देखो कई थारे ऊंट रे हाथ दिए। हमें बावळो बा तो भड़कोणा, थू बात नी माने तो। हमें बावळो बा कियो, ओ हो हो, आज तो मारो भाई देख थू मारी जिंदगी रे हारू खुद री जिंदगी खतरा में नोके रियो है। भाई वो तो एड़ा वो। हमें बावळो बा तो सड़िया ऊंट रे माथे। तो बात नी माने, इसी हमें अपुटा लड़ाणा वे। हमें घड़ीक मोरी पकड़ावे ने घड़ीक मोरी छोड़ावे। बावळो बा ने पकड़ाई मोरी, ले भाई आ मोरी पकड़ थू। थारे लारे देखो कई आवे, मोई देखो देखोणी। हमें बावळो बा तो खड़ियो ऊंट जको थू तो बात नी माने, मार तो पड़ी है, ऊंदड़ी पड़ी है। अरे। हमें 1 घंटा रे में देख घरे। हमें घरे आवतो ही ने है जको बावळे बा है जको फटाफट ऊंट बोदियो। ऊंट बोदतो ही ने है जको आपरी वू ने हेलो कीधो के तू बारे आ, मने हाथ धोड़ा। तो के एड़ो काम हुयो आज थे अतरा खेपटा में कीकर हुई हो? अरे के मु थने पसे बात कू, के पसे वरे केड़ी कही हमीज कोन री, के मने बाटी खवाड़ पहला, मु आज 3 दिन भूखे ठोकीजू रियो। हमें बावळो बा री वू है जको बाटी घालन दीदी, बाटी घालन दीदी, डोकरे बाटी खादी, बाटी बीजी खातन हैंग बात बताई के किकर मारो भाई वटे है जको तलवार लेन वणा रे सोर और हमें भड़ियो, मने सोर परो ठाइयो, सोर भेळो वेन। बावळो बा री वू कियो, आ तो के वणावती बातों। बावळो बा कियो, काऊ बात करे, वणावती बातों कीकर के तू? मारे हाथे घटना हुई, तो थने काऊ लागे मु कूड़ बोलूं? ना, थे तो कूड़ नी बोले रिया। तो के तो वो थारो भाई है के ठग, ए वो कूड़ बोले रियो। ओ हैंग नाटक इसी वड़े रसाइयो। ए मारे भाई रे बारा में थने कतरी वाल कियो, तू घड़ी घड़ी मारे भाई ने ठग ठग मती कर। हाँ। नी करे ठोकिन के लात। तो के पड़ी एड़ी, बावळो बा री वुंद कियो। बावळो बा मन में विचार कीधो रे, आ मारा भाई री रोज रोज बेइज्जती करे, ने माऊं आ सहन वे कोनी। आ बैर इयों नी मोने, अन बैर ने तो के ठोकणी पड़े, नी मोने आप कोनी। पण बैर होशियार हती। हमें यों करे बे दिन आड़ा पड़िया, बावळो बा तो गिया खेतर में हळ खड़वा, अन बावळो बा री वु घरे। हमें ठग है जको घरे बैठो तो विचार कीधो कि हमें भाई बावळो बा तो परा पोतरी है भाई, हमें देखो नी जाऊं जको देखो नी घी रो चूरमो देखो नी ठोके परो आऊं देखो नी बावळा रे घरां थी। हमें आयो ठग बठे घरे बावळो बा रे, कि बावळो बा रे घरे आयो, के बावळो बा री वु है, देखियो ठग ने, ओ ठग तो आयो रो। हमें बावळो बा री वु है, जको इसी रोवा ढूकी, रोवा ढूकी के आओ, ठग पूछी, आओ भाभी रोवो क्यों? तो के कहूँ बात करूँ देवर जी, के थारो भाई थारे घरां थी आया था के सोर, सोर, सोर कणे कियो तो जको सोर रो झटको लागो थारे भाई रे, जको बुआ बरा पागल। कहूँ बात करो? हाँ। जको वो तो कहे मारे भाई ने मारणो, मारे भाई ने मारणो बदनी। जो कालो थोनी मारवा री बातों करे ने मैं मो कहूँ करूँ। तो मु तो जरे रोवूं, हमें थारे भाई आया थोने परा मारी। के ठग भड़काणो, ठग भड़काणो के भाई सोर सोर कियो तो हासण करे दिमाग रो झटको परो ही लागो वे, हासलो पागल परो ही वियो वे। हमें आप तो देखी अठीने बावळो बा ने घरे, हमें ठग है जको इंडिकेटर चालू हुआ। हमें बावळो बा री वु कियो कि थारे भाइयो आवे रिया है, थे एक काम करो, घर रे लारे वेन नावो परा, नी तो परा मारी थोने। हमें ठग तो पकड़िया हाथ में खाड़ा जको लारे वेन परो नाटो। के जतरे बावळो बा ठेठ आया गुआड़ी में, ठेठ गुआड़ी में आया, जरो काव कियो बावळो बा री वु, के थारे भाई आया था हो, जको के को आपरे घरो लारे वटे रोड कोनी, हाँ, वटे उन्हें ठेला लाली पजोणी परी, जको बारे निकालणी, जको थे रोडू, ओ धोकलो लीन जो, जो, अने लारे लारे जो थने आवारो कियो, ते मारो भाई आयो तो, हाँ। आ मैं तो बात नी माने, रोडू ने धोको ले दौड़ियो लारे बावळो बा। ठग देखियो लारे, ओ भाभी री बात हासी हुई। डोकरो पागल ऊपर आज मने परो मारी। आ मैं ठग धके ने लारे बावळो बा। दौड़तो, दौड़तो, दौड़तो बावळे बा है जको गरियो ठग ने। ठग ने पकड़ियो ने ठग है जको बाबे हाथ जोड़े ने पगों में पड़ियो। अरे बावळा भाया मने मती मारी, मारी गलती हुई परी, मारी गलती हुई परी, थारो ऊंट मैं इस घेरायो तो, वे मारा भाई ये तार मैं इस नाटक कीधो तो। ने बावळो बा रे माथा में बटीड़ो उठियो। ओ हो हो। अन्नो मतलब मारी डोकरी कहती थी, वा बात हासी है। वो तो दीकरो ठग गी। अन्ने तो मुं इसी हकरो जाणतो था, जतरा दन हुआ है। वो तो ठग निकलियो। बावळा बा री वु जतरे वटे आई। बावळा बा री वु ने कियो, मारी गलती हुई परी, थे बात हासी की थी, वो ठग गे, थे मने अतरा दन हजमाई है, पण मुं नी हजमियो। अरे। हमें बावळो बा ने आई री जो ठोकी लात, जो ठग पड़ियो आडो। ठग ने कियो, आज बूढ़ी मारे गोमरे में अड़े नेड़ी फेर में परो देखोणो के, तो थारी खाल खेरू परी करूँ। ठग कियो के बापसी, मु तो थारे गोम री बात काव करो, मु तो थारे गोम धईने नी भाळो। ठग तो नाठो। न बावळो बा न बावळो बा री वु आया घरे। आन बावळे बा न बावळो बा री वु जो खादा पीधा न ठाट कीधा। धन्यवाद सा, बात अच्छी लागी वे तो लाइक, कमेंट, शेयर करजो। मारा चैनल ने जको सब्सक्राइब करजो। धन्यवाद सा।